रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें जम्मू प्रांतै च छे नमें म्हत्तवपूर्ण पुलें दा कीता ई-उद्घाटन। कश्मीर च पाकिस्तान सिखलाई प्राप्त आतंकवादियें आसेआ कीती गेदी भाजपा नेता ते ओहदे परिवार दे सदस्यें दी हत्या दी व्यापक सतह उप्पर कीती जा करदी ऐ निंदेआ। ते प्रधानमंत्री होरें आखेआ जे वैश्विक ब्हाली च भारत नभा करदा ऐ अगुआ दी भूमिका। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां तफसील कन्नै। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें बॉर्डर रोड ऑर्गेनाइजेशन पासेआ जम्मू सैक्टर च बनाए गेदे छे नमें पुलें दा ई-उद्घाटन कीता। इस मौके पर नमीं दिल्ली च प्रधानमंत्री कार्यालय च राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, सेना प्रमुख जनरल एम.एम. नरवणे, रक्षा सचिव अजय कुमार ते दूए वरिष्ठ अधिकारी बी उत्थे मौजूद हे। द'ऊं पुल कठुआ जिले च तरनाह नाले पर, चार अखनूर पलांवाला सड़कै पर बनाए गेदे न। इ'नें पुलें दे निर्माण उप्पर 43 करोड़ रपें दी लागत आई ऐ। पिछले म्हीने केंद्र सरकार ने बीआरओ पासेआ जम्मू कश्मीर ते उत्तराखंड च राजमार्गें दे निर्माण गितै अतिरिक्त 1691 करोड़ रपें दी रकम गी मंजूरी दित्ती ही। इस मौके पर बोलदे होई राजनाथ सिंह होरें आखेआ जे केंद्र सरकार जम्मू कश्मीर च विकास दे कम्में गी प्राथमिकता देने गितै वचनबद्ध ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इ'नें योजनाएं गी मॉनिटर करा करदे न ते इंदे कम्में गी समें सिर पूरा करने गितै पैसा मुहैया कराया जा करदा ऐ। कठुआ जिले दी हीरानगर दा तरनाह पुल बी उ'नें पुलें च शामल ऐ, जिंदा अज्ज रक्षा मंत्री होरें ई-उद्घाटन कीता। 16 करोड़ रपें दी लागत कन्नै तैयार एह् पुल चक्करा दा तकरीबन द'ऊं दर्जन सरहदी ग्राएं गी हीरानगर चा होंदे होई जम्मू पठानकोट जने आह्ली सड़का कन्नै जोड़ग। एह्दे अलावा एह् पुल पंजाब दे गुरदासपुर जिले गी बी जम्मू कन्नै जोड़ग, जेह्ड़ी कि इक वैकल्पिक जरनैली सड़क बनी जाग। सरहदी इलाके दे लोक बड़ी बेसब्री कन्नै इस पुलै दे उद्घाटन गी बलगा करदे हे ते उ'नें सरहदी इलाकें च व्यापक सतह पर विकास लेई केंद्र सरकार दा आभार प्रकट कीता ऐ। पुलै दा ई-उद्घाटन होने मौके जम्मू पुंछ लोकसभा हलके दे सांसद जुगल किशोर शर्मा होर बी इत्थै मौजूद हे। आज बॉर्डर रोड ऑर्गेनाइजेशन द्वारा बनाए गए छह पुलों के डिजिटल उद्घाटन के अवसर पर आप सबके बीच उपस्थित होकर मुझे बेहद खुशी हो रही है। बांडीपोरा कश्मीर च कल रातीं आतंकवादियें बीजेपी दे मकामी नेता, उंदे भ्राऽ ते पिता दी गोलियां मारियै हत्या करी दित्ती। एह् घटना बीजेपी नेता वसीम बारी दे घरै च गै बनाई गेदी हट्टी पर उसलै पेश आई, जिसलै मोटरसाइकिल उप्पर सोआर किश आतंकवादियें बड़ी नेड़े थमां सलैंसर लग्गी दी पिस्तौल कन्नै इ'नें त्रौनें पर हमला करी दित्ता। इस्सै दरान 10 पुलिसकर्मियें गी, जिंदे च भाजपा नेता दे अट्ठ सुरक्षा पुलिसकर्मी बी शामल न, हिरासत च लेइयै उंदे कोला मौके परा गैर हाजर होने लेई पुच्छगिच्छ कीती जा करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जम्मू कश्मीर भाजपा नेता वसीम बारी दी हत्या दी निंदेआ कीती ऐ। अपने इक ट्वीट च मोदी होरें सोगी परिवार कन्नै संवेदना प्रकट कीती। भाजपा दे राष्ट्रीय प्रधान जे पी नड्डा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च पार्टी नेता वसीम बारी ते ओहदे परिवार दे सदस्यें दी इक आतंकी हमले च मौती कन्नै पार्टी गी बड़ा मता नुकसान होआ ऐ। उ'नें बी आखेआ जे उंदी कुर्बानी बेकार नेईं जाग। लेफ्टिनेंट गवर्नर गिरीश चंद्र मुर्मू होरें भाजपा नेताएं शेख वसीम बारी, ओहदे पिता बशीर अहमद ते भ्राऽ उमर बशीर दी हत्या दी निंदेआ कीती ऐ। इ'नें त्रौनें दी कल शामीं कश्मीर च आतंकवादियें हत्या करी दित्ती ही। अपने सोगी संदेश च लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे मासूम लोकें दी इस चाल्ली वैशियाना हत्या मनुक्खता दे खलाफ ऐ ते इस बुजदिलाना कार्रवाई दे दोशियें गी कटघरे च खड़ा कीता जाग। उ'नें सोगी परिवार कन्नै अपनी संवेदना प्रकट करदे होई मृतकें दी आत्मा दी शांति लेई प्रार्थना कीती। कश्मीर रेंज दे आईजीपी विजय कुमार होरें दस्सेआ ऐ जे बांडीपोरा च भाजपा नेता ते ओहदे परिवार दे सदस्यें दी हत्या इक पैह्ले दी सोची समझी चाल दे मताबक द'ऊं लश्कर-ए तैयबा दे आतंकवादियें कीती ऐ। उंदी सुरक्षा च लाए गेदे 10 पर्सनल सिक्योरिटी अफसरें गी गिरफ्तार करी लैता गेआ। उ'नें दस्सेआ जे इस निर्मम हत्या च शामिल द'ऊं आतंकवादियें दी शनाख्त करी लैती गेदी ऐ। इंदे च इक आतंकवादी स्थानी ऐ, जिसलै कि दूआ विदेशी ऐ। भारतीय जनता युवा मोर्चा दे सदस्यें अपने प्रमुख अरुण देव सिंह हुंदे नेतृत्व च कल रातीं बांडीपोरा च भाजपा नेता शेख वसीम बारी ते उंदे परिवार दे सदस्यें दी निर्मम हत्या दे विरोध च अज्ज जम्मू च इक विरोध प्रदर्शन कीता। युवा मोर्चा दे सदस्यें दोश लाया जे इस हत्या दे पिच्छे पाकिस्तान दा हत्थ ऐ। युवा मोर्चा दे कार्यकर्ताएं पाकिस्तान दे प्रधानमंत्री इमरान खान हुंदा पुतला बी फूकेआ। एक सीधा-सीधा संकेत है। जो आतंकियों की बौखलाहट है, जिस तरीके से हमारे जांबाज सुरक्षाकर्मी, हमारे जांबाज सैनिक ऑपरेशन ऑल आउट में मिलिटेंसी को, टेररिज्म को एकदम खत्म करने का काम कर रहे हैं, तो भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता जो तिरंगा लेकर के जम्मू कश्मीर के अंदर अपनी लड़ाई लड़ रहा है और हम उसको एक-एक करके मारने का काम, कुकर्म करने का काम ये पाकिस्तान प्रायोजित है। इसके साथ-साथ हम एक बात, अंतिम चुनौती उन आतंकवादियों को दे देना चाहते हैं कि जब तक जम्मू कश्मीर में भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता के अंदर अंतिम श्वास है, जब तक उसके अंदर अंतिम खून का कण है, तब तक हम ये लड़ाई जारी रखेंगे। भारत की आन, बान, शान, भारत के तिरंगे को नीचे झुकने का मौका कभी नहीं आने देंगे। शिवसेना ने कल रातीं उत्तरी कश्मीर दे बांडीपोरा जिले च आतंकवादियें पासेआ भाजपा नेता शेख वसीम बारी ते उंदे परिवार दे सदस्यें दी निर्मम हत्या दे खिलाफ जम्मू रानी पार्क च विरोध प्रदर्शन कीता। उनें पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान ते पाकिस्तान दे पुतले बी फूके। शिवसेना अध्यक्ष अशोक गुप्ता होरें पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान दे खिलाफ नारे लाए ते दोश लाया जे उत्तरी कश्मीर च च'ऊं भाजपा नेताएं दी हत्या दे पिच्छे पाकिस्तान दा हत्थ ऐ। जो 10 वहां के पुलिस के लोग थे, ये भी जांच का विषय है, क्या वो उसके अंदर शामिल हो गए कि नहीं हो गए? किस तरह से पूरे के पूरे परिवार को, हिंदुस्तानी परिवार को, राष्ट्रभक्त परिवार को हमसे अलग कर दिया गया, ये जांच का विषय है। लेकिन 10 में से एक भी वहां प्रेजेंट नहीं था। ये एक साजिश नजर आती है। उस साजिश की इंक्वायरी होनी चाहिए, उन लोगों को दंड मिलना चाहिए, उनको जेल के अंदर बंद करना चाहिए। और ये जो निर्मम हत्या हुई है, इसके विषय के अंदर हम नमन करते हैं। शोकाकुल अवस्था के अंदर उनके परिवार को अपनी सद्भावना दें। भारतीय जनता युवा मोर्चा दे कार्यकर्ताएं बांडीपुरा च भाजपा नेता ते ओहदे परिवार दे सदस्यें दी निर्मम हत्या दे विरोध च किश्तवाड़ च विरोध प्रदर्शन कीता। उनें पाकिस्तान खिलाफ नारे लाए ते आखेआ जे पाकिस्तान दी शैह् उप्पर गै एह् हत्या कीती गेई ऐ ते नेही हरकतें गी बर्दाश्त नेईं कीता जाग। शहीद वसीम बारी अमर रहे, अमर रहे। शहीद वसीम बारी अमर रहे, अमर रहे। मातरम। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की। केंद्रीय सेहत मंत्रालय ने आखेआ ऐ जे मुल्खा च पिछले 24 घैंटे दरान कोविड-19 दे हुनै तोड़ी इक ध्याड़े च सब्भनें कोला मते 24,879 नमें मामले सामने आए न। इयां गै 24 घैंटे दरान 447 कोविड मरीजें दी मौत होई ऐ। इस्सै चाल्ली कोविड-19 दे प्रभावत मरीजें दी कुल गिनतरी 7,67,296 तोड़ी जाई पुज्जी ऐ, जिंदे च 2,69,789 एक्टिव पाजिटिव मामले न, जिसलै कि 4,46,378 ठीक होई चुके दे न। इस महामारी कारण हुनै तोड़ी 21,129 लोकें दी मौत होई चुकी दी ऐ। तोआईं गै केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे 330 नमें मामले सामने आए, जिंदे च कोविड-19 दे मरीजें दी कुल गिनतरी हून 9,261 पुज्जी गेई ऐ। इंदे चा 3,545 एक्टिव पाजिटिव मामले न, 5,567 कोविड मरीज ठीक होई चुके दे न ते कल्लै तोड़ी इस महामारी कारण 149 लोकें दी मौत होई चुकी दी ऐ। डोगरी खबरें दा एह् बुलेटिन इ'यां गै जारी रौह्ग, लेकिन पैह्ले कोरोना वायरस बारै महत्वपूर्ण संदेश। एक सर्किट हाउस। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसते और छींकते वक्त अपने मुंह पर रुमाल और टिश्यू रखकर इसे फैलने से रोक सकते हैं। दीदी, ये देखो। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसी और छींक के बाद और बच्चे को छूने से पहले अपने हाथों को साबुन से धोकर इसे फैलने से रोक सकते हैं। अपनी सुरक्षा के लिए हमारी मदद करें। अगर आपको खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो तुरंत नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 911123978046 पर संपर्क करें। खबरें च इक बारी परतियै तुंदा स्वागत ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत प्रदर्शन करा करदा ऐ, सुधार करा करदा ऐ, बदलाव करा करदा ऐ ते नमें आर्थिक मौके हासल करा करदा ऐ। उ'नें आखेआ जे ओह् भारत ऐ जेह्ड़ा कि मनुक्खता केंद्रित रौंह् अपना करदा ऐ ते विकास लेई इच्छा रक्खने आह्ली पहुंच बी बना करदा ऐ। अज्ज भारत वैश्विक हफ्ता 2020 च अपने उद्घाटनी भाषण च मोदी होरें आखेआ जे वैश्विक बहाली च भारत अगुआ दी भूमिका निभा करदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत प्रतिभा दा शक्ति केंद्र ऐ ते कुदरती सुधारक ऐ, जेह्ड़ा कि केईं चाल्ली दियें समाजी ते आर्थिक चुनौतियें गी पार करी लैंदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत बड़े असरदार तरीके कन्नै कोविड-19 दा सामना करा करदा ऐ ते सरकार ने लोकें दी भलाई लेई नेकां गैं पुट्टियां न। Sunrise sectors in India. Our reforms in agriculture provide a very active investment opportunity to invest in storage and logistics. We are opening the doors to investors to come and invest directly in the hard work of our farmers. गृह राज्य मंत्री जी किशन रेड्डी ते उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू होरें कल वीडियो कांफ्रेंसिंग राहें केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च बक्ख-बक्ख प्रशासनिक ते विकास कम्में च होई दी प्रगति दा जायजा लैता। इस मीटिंग च प्रधानमंत्री कार्यालय च राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर, मुक्ख सचिव बी वी आर सुब्रमण्यम, बक्ख-बक्ख मैह्कमें दे प्रशासनिक सचिवें ते गृह मंत्रालय दे वरिष्ठ अधिकारियें बी हिस्सा लैता। इस मीटिंग च केंद्र प्रायोजित स्कीमें गी लागू करने, प्रधानमंत्री विकास पैकेज, जनवरी 2020 च केंद्री मंत्रिमंडल दे मंत्रियें दे आउटरीच प्रोग्राम दौरान चुक्के गेदे मामलें उप्पर होई दी प्रगति ते जम्मू कश्मीर उप्पर होई दी प्रगति ते जम्मू कश्मीर पुनर्गठन एक्ट 2019 गी लागू कीते जाने कन्नै जुड़े दे मसलें च होई दी प्रगति दा बी जायजा लैता गेआ। केंद्री मंत्री होरें केंद्र शासित प्रदेश प्रशासन पासेआ बक्ख-बक्ख योजनाएं गी लागू कीते जाने, जि'यां कि पीएमडीपी, सीएसएस ते दूए विकास कम्में पर होई दी प्रगति उप्पर संतोष बुज्झेआ ते प्रशासन दी सराहना बी कीती। केंद्री मंत्री होरें प्रशासन आसेआ केंद्र प्रायोजित स्कीमें गी प्रभावी ढंगा कन्नै लागू करने दे प्रयास दी सराहना कीती। इ'नें स्कीमें तैह्त 2019-2020 ब'रे दौरान 6414 करोड़ रपेऽ खर्च कीते गेदे न। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे अंतर्राष्ट्रीय बन्ने आह्ले इलाकें दे युवा सरकारी नौकरियें च उंदे गित्तै लागू कीते गेदे आरक्षण दा लाभ लेई सकदे न। मंत्री होरें एह् गल्ल किश मशवरें पासेआ उंदे गित्तै निर्धारित आरक्षण उप्पर शक जाहिर करने मगरा आखी। डाक्टर सिंह होरें आखेआ जे उ'नें इस सिलसिले च उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू ते मुक्ख सचिव बी वी आर सुब्रमण्यम हुंदे कन्नै गल्ल कीती ऐ ते केंद्र शासित प्रदेश प्रशासन इस सिलसिले च स्पष्टीकरण जारी करोग। 8575 क्लास फोर्थ दियां असामियां पिछले म्हीने जम्मू कश्मीर सर्विस सिलेक्शन बोर्ड पासेआ प्रकाशत कीतियां गेइयां हियां ते अप्रैल च अकाउंट्स असिस्टेंट पंचायत दी 1879 पोस्टें गित्तै दरखास्तां मंगियां गेदियां न। जम्मू कश्मीर अपनी पार्टी दे सदस्यें अपने वरिष्ठ युवा नेता रकीक अहमद खान हुंदी अगुवाई च अज्ज प्रैस क्लब जम्मू दे कोल J&K sports council दे खिलाफ प्रदर्शन कीता। उ'नें विरोध प्रदर्शन 4 साल पैह्ले हाई कोर्ट पासेआ आकांक्षी कोचें दे इंटरव्यू लैते जाने दे निर्देशें गी लागू करने च J&K sports council दे नाकाम रौह्ने पर कीता। पूर्वी लद्दाख च भारत ते चीन बश्कार टकराव आह्लियें थाह्रें थमां जिले आरजी ढांचा खत्म करने ते चीन आसेआ फौजें दी वापसी आह्ली कार्रवाई हुंदी ऐ, तां ओह्दे बाद टकराव खत्म करने आह्ली कार्रवाई दी अमलावरी दा जायजा लैने लेई मेद ऐ जे भारत ते चीन दियें फौजें आसेआ जायजा लैने दी प्रक्रिया सांझे तौर उप्पर चलाई जाग। सूत्रें मताबक, टकराव खत्म करने दी कार्रवाई दी तस्कीद पूरी होने परैंत इस क्षेत्र च आम हालात बहाल करने ते रमानदारी ते शांति गी परतियै कायम करने लेई दवै फौजां खीरी तौर तरीके उप्पर सक्रिय गल्लबात शुरू करङन। फौजी सूत्रें दस्सेआ ऐ जे भारतीय फौज असल कब्जा लाइन उप्पर उच्चतर अपना आक्रामक रोह् बनाए रक्खोग, जिच्चर चीनी फौजां असल कब्जा लाइन दे कोल बनाए दे अपने अड्डें ते फौजी तैनाती च महत्वपूर्ण कमी नेईं करदी ते भारत चीन बन्ने पर पैह्ले आह्ली स्थिति बहाल नेईं होई जंदी। पीआईबी जम्मू आसेआ अज्ज इक वेबिनार दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दा विशे हा कोविड-19 दे दौरान जागरूकता पैदा करने च मीडिया दी भूमिका। जम्मू कश्मीर पीआईबी ते रीजनल आउटरीच ब्यूरो दियां एडिशनल डायरेक्टर जनरल श्रीमती देवप्रीत सिंह होरें वेबिनार गी संबोधित करदे होई आखेआ जे कोविड-19 महामारी ने पूरी दुनिया दियें सरकारें लेई गंभीर चुनौतियां पैदा करी दित्तियां न, पर इक खास तरीके कन्नै लोकें ते दर्शकें गी भामें ओह् कुसै बी दूरी उप्पर होन। जुड़ने लेई डिजिटल मीडिया गी विकसित करने दा मौका बी हासल होआ ऐ। वेबिनार च बोलदे होई जम्मू सेंट्रल यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर अशोक ऐमा होरें आखेआ जे इस चाल्ली दे जतन जरूर कीते जाने लोड़चदे तां जे संस्थानें ते व्यक्तिगत सतह पर तालमेल कायम होई सके, जेह्ड़ा कि सकारात्मक, उद्देश्यपूर्ण ते समाज गी बाद्धा हासल कराने आह्ला ऐ। जिनें होरनें इस वेबिनार च अपने विचार प्रकट कीते, उंदे च अवतार भट्ट, दिनेश मानपोत्रा, अश्विनी कुमार, समिंदर कौल, प्रोफेसर बच्चा बाबू, जूही मोहन ते अभिषेक कुमार शामल न। इस वेबिनार दा संचालन रीजनल आउटरीच ब्यूरो ते पीआईबी जम्मू दी डिप्टी डायरेक्टर नेहा जलाली होरें कीता। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार बसीर खान होरें अज्ज आखेआ जे बुनियादी सतह उप्पर लोकें दे समर्थन, उंदियें समस्याएं दा तौला नबेड़ा, विकास गतिविधियें गी तेज करने, मनरेगा उजरत जारी करने, सैलसफा उद्योग गी बढ़ावा देने, कारोबारी तबके गी हौसला अफजाई करने ते कोविड-19 दे फैलाव गी रोकने लेई सरकार वचनबद्ध ऐ। उनें एह् बी आखेआ जे सरकार लोकें दी आर्थिक स्थिति गी मजबूत बनाने दी इच्छा रखदी ऐ ते लॉकडाउन च ढिल्ल दित्ती जा करदी ऐ ते सार्वजनिक बाग बगीचें ते दूइये सैलानी थाह्रें गी बी जरूरी हिदायतें दे पालन ते शर्तें कन्नै लोकें लेई खोलेआ जा करदा ऐ। उनें लोकें पर जोर पाया जे ओह् कोविड-19 बारै जारी दिशा निर्देशें दा सख्ती कन्नै पालन करदे होई मास्क ते सैनिटाइजर दा इस्तेमाल करन, सोशल डिस्टेंसिंग बनाई रक्खन ते कोविड महामारी बारै जागरूकता पैदा करन। ओह् अज्ज अनंतनाग च मीडिया दे लोकें गी संबोधित करा करदे हे। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।